नाज़िर मिठी में ثقافتي सरगर्मियों रूज ते पहुची वयूं आहिनि। थर जे ॻोठ भोरेलो में मेहरान टीवी जे सर ते मच कचहरी जी तक़रीब मुनक़द कई वई, जंहिंमें मारवाड़नि इहा रोशन करे सिंध धरती सां मोहबत जो इज़हार कयो आहे। उन हवाले सां ॾिसो था गाज़ी नोड़ियो जी हीअ रिपोर्ट। नाज़रीन, सहरा तरपारकर जी सरज़मीन ते सकाफ़ती रंग निखरी पिया आहिनि। मुफ़लसी जा मारियल मारू बुख बदहाली बावजूद बि सकाफ़ती सरगर्मियुनि में अॻु भरा नज़र अचण लॻा आहिनि। मेहरान टीवी पारां थर जे ॻोठ भोरीलो में कोठायल मच कचहरी में ॾात धणियनि ॾात जा ॾीआ रोशन करे सिंधी सकाफ़त खे शानदार भेटा पेश कई आहे। तलावत कलाम पाक सां शुरू कयल मच कचहरी में थर जे मशहूर घड़ाई करमू मेघवाड़ ऐं पीरो बीनाई क़ौमी गीतनि जी धुन ते परफॉर्म कंदे ख़ूब दाद हासिल कयो। शहर में सब रांदे ज़ात जा नालो ना इन शहर में जेको मूसा बोली जॾहिं त मच कचहरी में नड़ बैतन ऐं गुजारतन समेत मुशाइरो बि थियो, जंहिंमें शाइरनि अलमास नोड़ियो, भारूमल अमराणी, नंदलाल रोहेल, गोविंद गुल, बचल बेवस, जलाल जानी ऐं अरमान अलाहदाद कुंबर पंहिंजूं नकोर तख़लीक़ूं पेश करे मिटी सां मोहबत जो इज़हार कयो। अवां जी लुगत में वतन खे त चाइण कुफर कोठ जे ऐं मकर कोठ जे थो। असां जी लुगत हैफ़ होए तिनी खे वतन जिन विसारियो जी मान्या रखे थी। अवां लाइ मिटी कान मान्या रखे थी, असां लाइ मिटी ख़ासि मान्या रखे थी। मच कचहरी में पेश कयल टेबलोस ऐं मज़ाहिया खाकनि सबबि नौजवाननि पिंडाल खे ख़ूब खिलाए दाद हासिल कयो ऐं नौजवाननि पारां क़ौमी गीतनि ते रक़्स पिणु कयो वियो। जी सुञाणप जेका हूंदी आहे उहा सकाफ़त हूंदी आहे, पर जिन क़ौमनि जे पेरनि हेठां धरती खिसकी वेंदी आहे उहे क़ौमूं तारीख़ जो माज़ी जो हिसो बणिजी वेंदियूं आहिनि ऐं उन माज़ी खे खोटण जी को तारीख़ जो शागिर्द जी कोशिशि कंदो आहे। असीं बि हर साल जीअं सिंधी मीडिया जे थोरनि सां हिन साल बि सकाफ़ती ॾियारो सिंध जा ॿेट ऐं ज़मीन सिंध जी मिल्कियत जे स्लोगन हेठि मल्हाए रहिया आहियूं। चवंदा आहिनि त मीडिया खे गैर जानबदार हुअणु घुरिजे ऐं हुअणु बि घुरिजे, पर कुछ अहिड़ा मरला हूंदा आहिनि उन वक़्तु मीडिया समेत क़ौम जे हर माण्हू खे जानबदार बणिजणो पवंदो आहे। उहे जॾहिं वतन जी सालमत ख़तरे में हुजे, ॿोली मुसीबत हेठि हुजे ऐं क़ौमी वजूद ते यलगार हुजे, उन वक़्तु मीडिया सां गॾु क़ौम जे हर माण्हू खे जानबदार बणिजणो पवंदो आहे। ऐं जस ॾियां थो असांजी सुचेत सिंधी मीडिया खे जेको वतन जी सालमत ॿोली ऐं क़ौमी तशख़ुस जे मामले ते जानबदार आहे। ऐं आऊं जस ॾियां थो मेहरान टीवी जे सथ ऐं डिस्ट्रिक्ट रिपोर्टर थपारकर गाज़ी खान नोड़ियो खे जिन ही सिंध धरती जिते सिंधु तहज़ीब सॼी दुनिया में जेको प्यार पंहिंजा तरीक़ जो पैगाम ॾिनो आहे, उन सिंध जेका हिन वक़्तु जेके हालात आहिनि उन हालातनि खे नज़र में रखंदे मेहरान टीवी पारां जेका स्लोगन ॾिनो वियो, जेको सकाफ़ती ॾियारे जे हवाले सां जेको नारो ॾिनो वियो आहे, सिंध जा ॿेट ऐं सिंध जी ज़मीन सिंध जी मिल्कियत आहे। असीं सम्झूं था हीउ सकाफ़ती ॾियारो जिते उन सकाफ़ती ॾियारे ते पंहिंजे वसीलनि जी ॻाल्हि करणु, पंहिंजी मिटी ऐं पंहिंजे माण्हुनि जी ॻाल्हि करणु इहा तमामु अहम ॻाल्हि आहे ऐं उनजे करे मेहरान टीवी जे दोस्तनि खे सॼे सथ खे मुबारकबाद ॾिजे थी। त कचहरी जे आख़िर में थियल महफ़िल मौसीक़ी में मक़ामी फ़नकारनि दशरथ रोहेल, संतोष कुमार, भगत गुलाब, पवन प्रकाश ऐं ॿियनि फ़न जो मुज़ाहिरो करे कचहरी खे 4 चंड लॻाए छॾिया। कैमरामैन मंज़ूर कुंबर सां गॾु गाज़ी नोड़ियो, मेहरान टीवी, मिठी थरपारकर। संदा